मैं पानी जावत हवं, कोन जान ये बोहिया मिलही का नहीं मिलही ते। चल या, मोर दीदी मोला पानी लाबे केहे हे, जाथंव मैं जल्दी तरिया जाहूं पानी बर। आई, ए पार्वती। काय दीदी? आई, कहाँ जात हस या? मैं दे तरिया पानी बर जात हूँ दीदी। ए सुनत हस बहिनी? हाँ। महूं सोचत रहेंव, अतेक जन गगरा धर के जावत हवं, कोन जान ए बोहिया मिलही का नहीं मिलही कहत रहेंव बहिनी, बने भेंट होगिस या। दीदी, हाँ। अतिक बड़ बस्ती हे वो, काकरो घर के बहू बेटी तरिया नदिया म रहित रथे या। आई, ले चल जाबो या। ले चल दीदी। आई, ले चल बहिनी। ले चल या। ले चल या। ले चल। आई, ए पार्वती। काय दीदी? ए सुनत हस या? हाँ। यदि तैं मिल जातस ना, त मैं अपन घर के सारी दुख ला गोठिया लेथंव, बने लगथे बहिनी। सही बात हे दीदी। मैं घर में रहिथंव ना, मोर रोवासी रोवासी लगथे बहिनी। काबर रोथस दीदी? का करबे? हाँ। मैं घर में रहिथंव ना, मोला लोग लइका के मारे में कुछ टरे नहीं बहिनी। हाँ दीदी। ये दे निकल जाता था, निकली जाता या। सही बात हे दीदी। मैं घर में रहिथंव, मोर रोवासी रोवासी लगथे बहिनी। झन रो दीदी। चुप दीदी, चुप वो, काबर रोथस, चुप। तैं मोला छोड़ के कहाँ चल दिए जोड़ी, तोर बिना मोला सूना सूना लागत हवय राजा। लगत होही दीदी। नाना नाना लोग लइका ला मोर गरा में फांसी लगा के कहाँ चल दिए जोड़ी, तोर बिना मोला भूकुरा भूकुरा लागत हवय राजा। ले चुप दीदी, चुप या। कोनो मेर फांसी लगा के मरि गे होबे जोड़ी, लांगर बरोबर ओरमे होबे राजा। ले चुप दीदी। कोनो मेर कुआं बउली में कूद के मरि गे होबे जोड़ी, टेटका मेचका बरोबर उफले होबे राजा। देवारी तिहार के दिन मुंदरा ले जावत रहे, कोहड़ा चोरावत रहे जोड़ी, लावत रहे, रांधत रहे, हाँ, खावत रहे तीन कड़ाही। नाना लोग लइका ला मोर गरा में फांसी लगा के कहाँ चल दिए जोड़ी। ये दई। तोर बिना मोला भूकुर भूकुर लागत हवय राजा। ले चुप दीदी, चुप हो, चुप, चुप। तरिया नदिया नहीं रोवय दीदी, चुप या। ले चुप, चुप। का रे वो दीदी, तहूँ कइसे दई हादल कर, हाँ? ऐ सुनत हस या? हाँ। परादिन ना, हमन गुड्डू के बाबू से ना बड़ झगरा होन बहिनी। ऐ घर म तुमन दुई के दुआ काबर झगरा हो दीदी? ऐ सुनत हस या? हाँ। मैं कहि परेंव, सुनत हो जोड़ी, तुंहर प्रोग्राम हा ए बघेरा म लगे हावे राजा। ऐ वाह, तुंहर घर बड़े डांसर बनथे दीदी। ऐ हमार जोड़ी ना डांसर नहीं बने या, हमार जोड़ी ना तबला बजाथे बहिनी गो, ईमान से। ऐ वाह, तबला बजाथे वो। हाँ, हमार जोड़ी ना अच्छा मार बुकनिक, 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 बुकनिक तबला बजाथे बहिनी गो, ईमान से। ऐ। ते मैं कहि परेंव, हाँ। सुनत हो जोड़ी, तुमन बघेरा जावत हवा, ते तुमन उहाँ नांदगांव चल दू, हाँ। अउ नांदगांव ले तुमन 10 ठन नरियर ले आहू, 2 किलो सोंठी लाबे, अउ 1 किलो घी लाबे कहे बहिनी, अइसनेच कहे या, अउ मैं कहेच नहीं कहे हूँ। हाँ दीदी, वो तो सुंदर सुनता के बात ला कहे वो। आई, मने सुनता के बात हे ना? हाँ। अइसनेच कहे या, अउ मैं कहेच नहीं कहे हूँ। तहन मार लौड़ी धर लिस हे, अउ मार चर्रा चर्रा समाइस रोगहा। भाई, ते कइसे अलकरहा गोठियाथस दीदी? अपन के पति हमेशा देवता के समान होथे या, अइसन रोगहा किरहा नहीं पारय। ऐ सुनत हस या? हाँ। सुंदर प्रेम करथे, सुंदर मया करथे, ते जोड़ी ना, ए देवता के समान या, ए मारथे ना, ते राक्षस के समान हे बहिनी। दीदी, उकर मारे के धरम हे वो, का होगे दीदी, दू चार चटकन मार दिस त, अइसन रोगहा किरहा नहीं कहा दीदी। आई, का करबे या, कहि परथन, बइठ के गोठियाबो पार्वती, खड़े खड़े ना, मोला कइसे गरमासी लगथे बहिनी। लगत होही दीदी। आई, बइठ के गोठियाबोन बहिनी। हाँ दीदी। बइठ के गोठियाबो रो। हाँ दीदी, बइठ के गोठियाबो। आई, बइठ के गोठियाबो या। हाँ दीदी, बइठ के गोठियाबो। आई, बदरा दीदी, ये गघरा कइसे होही वो? आई, ये गघरा कहीं नहीं होय वो। आई। आई, ये पार्वती। काय दीदी? आई, एक बात कहा या? एक बात कहिथस दीदी, तैं 10 बात कहा ना वो। आई, मैं तोला पूछथंव या। हाँ, हाँ। तहूँ ना, ए बड़े घर के बेटी आ, ए बड़े घर में आए हवस। किस्मत आय दीदी। ते तोला ना अब्बड़ के दुख पात कथे बड़ी गौंई मानसे। हाँ, मैं तरिया नदिया जाथंव, गली खोर में रेंगत देथंव, सब गोठियाथे गौंई मानसे। तोला ना अब्बड़ के दुख पात कथे बहिनी गौंई मानसे। हाँ, टिकली बर, फुंदरी बर, इसरो बर, पाउडर बर, नखपालिस बर, फीता बर, लुगरा बर, पोलकर बर, चूरी बर, चाकी बर, खिनमा बर, बाला बर, इसरो बर। अब्बड़ के दुख पाते कथे। हाँ, हाँ। त मैं तो कथंव आय, हाँ। तोर घर में कहींच के कमी नहीं है। हाँ दीदी, हमार घर में कहींच के कमी नहीं है वो। हाँ, तोर घर में कहींच के कमी नहीं है। तुंहर घर में चाउर दार, तुंहर घर में अरसी, बड़े बड़े घर दुआर, मुड़का वाले परछी मेरी। हाँ दीदी, ये दे बड़े बड़े घर दुआर, मुड़का वाले परछी वो। त एदे तैं पानी आथस ना, हाँ, हाँ। त कोनो दिन चाउर ला बेच देते, हाँ। कोनो दिन धान ला बेच देते, हाँ। कोनो दिन गहूं ला बेच देते, कोनो दिन चना ला बेच देते। अउ तैं नहीं बेचते ना, हाँ। त तैं मोर घर में ले आते, मैं बेच के ना, मैं तोर पैसा दे देतेंव। त आनी बानी मा टिकली, फुंदरी, इसनो, पाउडर, नखपालिस, फीता, लुगरा, पोलका लेते कहत हंव। सी दीदी, ये गोठ ला तैं कहाँ सुनथस वो? सरी चीज के पूर्ति ल हमर जेठ जेठानी मन लानत हे। जइसन अपन खावत हे, वइसन हमला खवावत हे। हाँ। जइसन अपन पहिरत, वइसन हमला पहिरावत हे। अउ खंगे बढ़े के हमला 2 रुपया, 4 रुपया देतेच रथे दीदी। ऐ, सुनत हस या? हाँ, हाँ। अपन घर के ना, जेठ जेठानी मन 2 रुपया, 4 रुपया देथे, अब का होथे रे बैरी? ले, हमू रहेन उसने देरानी जेठानी वाले। अई, तुमन के देरानी जेठानी दीदी? अई, हमन पांच झन होथन या। अई, वाह, पांच झन वो? हाँ। दीदी तैं बड़े अस का वो? अई, मिहां त बड़े रे बैरी। त मैं ना कोनो दिन चाउर ला बेच दंव, हाँ। कोनो दिन धान ला बेच दंव, हाँ। कोनो दिन गहूं ला बेच दंव, कोनो दिन चना ला बेच दंव। हाँ। एक दिन कहींच नहीं मिलिस ना, हाँ। बीजहा उरिद ला बेच देंव बरी गौंई मानसे। ते मैं तोला कथंव या, हाँ। तैं नहीं बेचते ना, बैठ के गोठिया। ऐ, ए सोनबती। का दीदी? एक बात कहंव या? ऐ, एक ठन का बात हे, 10 ठन बात गोठिया ना। ऐ, मैं तोला पूछथंव या, तुंहर घर में कहींच के कमी नहीं है? हमर घर में कहींच के कमी नहीं दीदी। हाँ, तुंहर घर में ना चाय पत्ती है, शक्कर है, इसनो है, पाउडर है, नखपालिस है, फीता है, लुगरा है, पोलकर है, चूरी है, चाकी है, खिनवा है, बाला इसनो है। सब चीज है दीदी। कहींच के कमी नहीं है। कहींच के कमी नहीं है। त तैं 5 कड़ा चाउर ला वो पार्वती तीर दुकान में काबर भेजवाहस वो? ओए, तैं कइसे गोठियाथस दीदी? पार्वती घर में सरी चीज के पूर्ति ल हम करत हन दीदी, वो काबर चाउर ल लेगही वो? गौंई मानसे बहिनी। अरे राम हे आगी लगौनी, दिया बुझौनी, बदरा, अरे राम हे। आगी लगौनी, दिया बुझौनी, बदरा, तोर नाम हे। ई घर घर में हम बैठे ला जाथंव, चारी चुगली मैं गोठियाथंव। घर घर में हम बैठे ला जाथंव, चारी चुगली मैं गोठियाथंव। सुन ला, ओकर मैं ह तोड़ाथंव, इही मोरे काम दाई हो। आगी लगौनी, दिया बुझौनी, बदरा, तोर नाम हे। आगी लगौनी, दिया बुझौनी, बदरा, तोर नाम चल या, मोर दीदी मोर रस्ता देखत होही, पार्वती अतिक बेले कइसे पानी नइ आत हे कहिके। मोरे असन सब बहिनी मन ला जेठ जेठानी मिलय वो। मोर बर अब्बड़ मया करथे या। हालिक मोर जेठानी ए, फेर पाट के बहिनी बरोबर मोर मया करथे। चल मैं जल्दी घर जाहूँ। दीदी। का हो गे? ए दे दीदी, मैं पानी ले आ गेंव दीदी। पानी ले आ गे? हाँ। पानी ले आ गे त बने करेस, भुइयां म दे, न त मुड़ी बना दे। दीदी, आन दिन आ दीदी, सुंदर हंस के बोलत रहे, गोठियात रहे दीदी, आज कइसे करू करू बोलथस दीदी? हाँ, ते पानी ले आ गेस, त तोर आरती उतारंव। दीदी, ये तुंहर मन के सुंदर आरती उतारे के, अउ ये पांव परे के मोर धरम ए दीदी। पार्वती, ए घर में 16 सिंगार पूर्ति हम करत हन। ओला गांव बस्ती सबो जानत हे दीदी। पार्वती, हाँ। तोला घर में का चीज के कमी पड़त होही? 5 कड़ा चाउर धर के दुकान बेचथस, 5 कड़ा चाउर धर के दुकान बेचथस, अइसे बनथे का? दीदी, ए घर में में अइसे मोर बर का चीज के कमी हे दीदी, ते मैं 5 कट्ठा चावल बेचहूँ दीदी। हाँ पार्वती, तें नइ बेचत हस त मैं बेचत हँव, लेग लेग के वो। जा। नहीं दीदी। खटक गे, ठीक पाला कर। वाह दीदी, आज तैं जइसन खावत हस दीदी, वइसन मोला खवावत हस। तैं जइसन पहिरत हस दीदी, वइसन मोला पहिरात हस। अउ मोर बर का कमी हे दीदी, मैं चावल बेचहूँ दीदी। आ पार्वती, मैं जइसन खात रहेंव तइसन तोला खवात रहेंव, मैं जइसन पहिरत रहेंव तइसन तोला पहिनात रहेंव। मोर छोटे बहिन के 16 सिंगार पूर्ति करत रहेंव, तें मोर घर में चोरी करथस, जा सिरा। नहीं दीदी। भाग जा। आज ए घर में मोला दुलौरिन बहिनी बना के राखे दीदी। हाँ पार्वती, राखे ना, दुलौरिन बना के। आज ए दुलौरिन बहिनी के तैं बारा गति करत हस दीदी। मैं का बारा गति करहूँ? तें मोर घर के बारा गति करहस। नहीं दीदी। तोरी दुलौरी बहिनिया दीदी। आ पार्वती, राखे ना दुलौरी बहिनी। तोरे गरीबी न बहिनिया दीदी। हाँ, राखे ना पार्वती दुलौरी बहिनी। तोरे दुलौरी न जा, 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 जा। तोरे दुलौरी न बहिनिया दीदी, तोरे गरीबी न बहिनिया दीदी। हाँ, पार्वती, राखे ना दुलौरी बहिनी, तोर खर्चा लेंगे। हाँ। हाँ, जा, जा, कहूँ मैं सिरा जा। तोर खर्चा लेंगे, दीदी, दीदी के बोलो, बात सुना। तोरे गरीबी न बहिनिया दीदी, तोरे दुलौरी जा, सिरा जा। बहिनिया। कोरा मा मोला ले ले ओ, तोरे दुलौरी। मैं तोला का कोरा हो? तेरा कोरा भाग जाई। तोर मुद्दा ये, जा कहूँ मैं सिरा जा। आज मैं तुमन ला छोड़ के कहाँ जाहूँ दीदी? आज ये घर में एक झन मोर चंपा बेटी खवैया हे दीदी। हाँ पार्वती, एक झन खवैया के तो ससुर रतिस, चल धर के वो दुकान, ये दुकान बेचते हत्यारी, आ जाके ताके से दरवाजा में, अउ अब तोर हट्टी पट्टी तोड़ के बैठा। नहीं दीदी। हट। वाह दीदी, आज तैं कोन जनम के बदला लेत हस दीदी? मोला चंपा के बाबू पूछही त मैं का जवाब दूहूं दीदी? चल गा, मैं खेत डाहर ला देखे बर गेंव, उही डाहर बइठ गेंव। अउ शिव भाई रुख छांह बइठे, वो भुखा गे। ए शिव, ए शिव, अरे कहाँ गे भाई? ए शिव! अरे ले रे गा। अरे। तोर तो खेत घूमे के मारे, भूख के मारे मोर परान छूट गे, तइसे लगथे। अरे मैं खेत ला देख के आत रहेंव भाई, वो पड़ोसी भैया घलो गे रिहिस अपन खेत ला देखे ला, वो कथे कोन ना भैया महूं जाहूं घर गा किहिस, एक कन गोठियात बतात मैं बइठ गेंव भाई, यहाँ ते बेरा ढरक गे, तोर भौजी मोर बर खिसियाही, लइका ल ते खेत में लेके भूख मार डरे कहिके। चल तो जाबो घर। चल जल्दी। चल जल्दी। सोनबती, ए सोनबती। ए काबर कुकुर बस चिल्लात हवे ओ? हाँ वो, मैं ह कुकुर बराबर चिल्लावत हंव, मैं कुकुर हंव। तोला चाबहूं ना त बिख लगथे, मर जाबे। हाँ, काबर 18 नखिया में बिख नइ रहय, 20 नखिया कुकुर में बिख रथे। भैया 20 नखिया कुकुर हे, अब चाबही त मरबे, नहीं बाचस। हाँ, कर। अरे एला का हो गे आज गा? मार बइहार से मार बफल गे आज। मैं तोला अभी भाषण नइ सुनांव, मोला लगथे जोर से भूख, घर में खाना चुरे रे। चुर गे। चुर गे त ना पानी दो खाए बर दे। ए पानी। ए सी भाई। का हो गे? हाथ धो। कैसे करबो? खाए बर तो भोजन का बफल गे रे। अरे भूख के मारे परान ह छूटत हे, अउ तोर गोड़ हाथ धोवई सूझे। ला भौजी दे खाए बर, जल्दी भूख लगत हे। त गोड़ हाथ ला धो ले भाई, तो बैठे का। ठंडा लगा, चुपचाप। अरे ला दे खाए बर वो। ए! वाह भगवान, काय कर आदमी से भड़क गे रे, भोजन ला घलो पटक के देवत हे। आय, कांदा भाजी में साग ला देनी हे अब। भाई बर घलोक लाओ। अरे शिव बर घलोक लाओ ना वो। एकर कान उसरा भैरी का रे? अरे, तें काबर चिल्लात हस गा? मैं ह जान डरे हंव। काला? काली जुवार हमर गांव का माने हन? मड़ई। मड़ई नहीं गा, मंडई। हाँ, ऊंचा वाले। त परोसी भैया ल जानथस पुनीत ला? तो नहीं जानहूं गा। उकर घर नंगत झन सगा आहे। अरे। मड़ई देखे बर। हाँ, हाँ। त उकर घर थारी ह कम पड़िस होही। हाँ। त हमर घर के थारी ल मांग के लेगे हे। हमर घर अभी एको ठन थारी नहीं हे, त कामे खाए बर दिही कथों गा। आधे आधा सब बात ल तिही जान डरथस। कैसे असन मोर बात ल काट देथस। कोई बात नहीं भाई, हमर घर थारी नहीं हे। दोनों भाई एक ठन थारी में खा लेथन। महूं चला कहा थे। कैसे? सी भाई, हमर नान नान भाई, त दाई एक कटोरी में बासी ले भाई, अउ दोनों भाई ना चिभोर चिभोर खा रहा सी भाई। सी भाई, ये भाई के खाना नहीं भाई, ये भाई के प्रेम हे। आज भगवान हमर भाई भाई के प्रेम रखे भाई, तो थाली में खाए के मौका लगिस भाई। वैसे टाइप के बस्ती वाले भाई मन के प्रेम ला भगवान सदा दिन रखे, अउ वो मन ओहो, कति गांव भर के प्रेम रखे सत्तारा, तोर भाई खाए बैठा रे, चल देखा चल। वाह रे बेईमानी, आज मोर नजर के सामने मैं का देखत हंव? आज मोर भाई खास सदा झटकत बेईमानी, वो दिन के सुरता भुला गे, जे दिन मोर घर में तोला लाएंव, तोला उही दिन केहे हंव। मोर भाई नदान छोटे बच्चा हे, आज ये मतारी के सुख जानिस, ना बाप के सुख जानिस। आज ये बच्चा ला मैं तोर कोरा में डालत हंव, चाहे ते देवर मानस, चाहे बेटा मानस केहे हंव। आज बेटा समझ के अपन गोद में बिठारे, खाना खवाए, लोरी गा के सुवाए, छोटे के लाते बड़े करे, घाम के ते छाया मिलाएस, आज पढ़ाएस लिखाएस, बर करेस, बिहाव करेस, आज वो लइका तोला महतारी समझिस, अब ते ओला बेटा समझेस। अब आज तो ओकर खास 17 झटका से बेईमानी, का ऐसे मोर भाई गलती करिस, ओकर खाते 17 झटका थस। ओला ओकर बाई the. ओकर बाई the? हाँ। का बात हे भौजी? जा तोर बाई ल पूछ। भौजी, आज तक से कहीं बात ला मैं पार्वती ल नहीं पूछे भौजी, ए बात ला तोला बताए लगही भौजी। अच्छा मैं बतांव बाबू। हाँ भौजी। सुन बाबू, पार्वती घर में 16 सिंगार पूर्ति हम करत हन। ओला तो गांव बस्ती सबो जानत हे भौजी। पार्वती ला घर में का चीज के कमी पड़त होही? 5 करोड़ चौधर को दुकान बेचथे, 5 करोड़ चौधर को दुकान बेचथे, अइसने बनथे का? अरे, ये चाउर बेचे त मोर घर में नवा बात होवत हे। 5 कट्ठा चाउर ल ओकर दुकान में, 5 कट्ठा चाउर ल ओकर दुकान में बेची। तैं बेचत देखेस, चाउर ल पकड़े त लाख देखान चावल मोला। मैं गे दुकान में, त दुकान बंद के कखन नहा बस सिरा गे। अरे वो सिरा गे, सिरा गे। मैं तो जिंदा हूँ, ला के चावल देखाना। आज वो निकलते फोकटे फोकट, अब लोग लगाथस, चावल बेचे की, वो चावल के चोरी नहीं करा ली। कोन बेचे, मैं बेचे हूँ? अरे तहूँ नहीं बेचे हस। भैया, हो सकथे पार्वती काकरो बुध में आए के बाद 5 कट्ठा चावल लेके बेच दिस होही भैया। कम से कम एक कनिक पार्वती ल पूछ लेथों गा। वाह श्री भाई, तहूँ एकर बुध में आ गइस। आज ये बात ला बोल देते, बोल देते, ये बात तोला नहीं बोलने से। आज बहू के ऊपर में तोला विश्वास नहीं है, जाके पूछ लेता हूँ, जा पूछबे। श्री भाई, आज बहू ले घर में आज 10 साल हो गए, एक लइका के महतारी हो गए, बहरी में उठे काड़ी पड़तल घर में आते, घर के बहरी निकाले, आज वो चोरी करही। आज मोर घर में वो बहू बन के जरूर आइस भाई, लेकिन वो लइका ल मैं अपन बेटी के दर्जा दे के रखे हूँ। गोड़ के नख से लेकर सिर तक के सारी श्रृंगार हम करथन। का ऐसे कमी पड़, वो चोरी करही? अउ तैं कथस भैया, जाके पूछ ले, जा, तोला विश्वास नहीं भाई, तो बहू जाके पूछ ले। लेकिन बहू के ऊपर मोर पक्का विश्वास है कि चावल के चोरी नहीं करे, नहीं करे, नहीं करे। आज ये सुनता के घर में दुरमत लागना, ये खड़ा करत हे। दुनिया बाहिर मोर घर आए होही गा, तो दुरमत खड़ा करत कुछ नहीं हो। आओ, आओ, मैं पाछू, पाछू। लाज लगत आगू आगू रेंगे बर। हाँ। अरे, गांव में बहू बेटी सब घर पे तोरे जैसे आए, ये मैं तोर का छरिया लगाहूं कपाट ला, अउ गुदलत हूं कते छोड़ा चल देखथंव मैं आ जला। ए पार्वती, ए पार्वती! काय चंपक बाबू? काय चंपक के बाबू? पार्वती! हाँ। आजकल नवा नवा बात सुनत हों पार्वती। का नवा नवा बात किथो चंपक बाबू? पार्वती! हाँ। आज मोर घर में तोला 10 साल होगे पार्वती, एक लइका के महतारी होगेस पार्वती। ए गांव में तोर नाम सुने रहेंव, लेकिन बदनाम नहीं सुने पार्वती। का बदनाम किथो चंपक बाबू? पार्वती! हाँ। आज तोर सोलह सिंगार पूर्ति करइया मोर बड़े भैया, मोर बड़े भौजी हवे, लेकिन तोला का चीज के कमी पड़िस? ते 5 काठा चावल दुकान बेचस, 5 काठा चावल दुकान बेचस, अइसने बनथे रे? नहीं। आज गोड़ के नख से लेकर सिर तक सिंगार पूर्ति तुमन लानथो चंपक बाबू। अउ ये घर में मोर बर अइसे का कमी ते मैं चावल बेचूं? ये घर के चावल तैं नी बेचस, त का ये घर के चावल ला मोर ममता के देवी, मोर महतारी, मोर भौजी बेचिस? आज ये घर में एक झन हमर चंपा बेटी खवैया हे चंपक बाबू। मैं काकर बर वो चावल बेचहूं? आज तोला ससुर दिसे हत्यारन। आज मोर घर में एक झन छोटे जो मोर चंपा बेटी खवैया कहिके, त 5 कट्ठा चावल ला ओ दुकान में लेके लेबे। नहीं। चाहे तैं मोला कुटी कुटी काट ले, चाहे मार ले चंपक बाबू, चाहे मोला मार, चाहे तैं घर ला छोड़ के मैं कहाँ जाऊँ, घर ला छोड़ के मैं कहाँ जाऊँ। वाह रे बाबले, ए घर ला छोड़ के कहाँ जाहूं कथस? अरे कोई दुनिया में निकल ना, कोनो में फांसी डोरी लगा के मर जा। अरे तोर जैसे नारी ले तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना ठीक है रे। हट, हट। घर ले राजा तो, घर ले राजा तो, घर ले राजा तो, घर ले राजा तो। चाहे मोला मार, चाहे तैं निकाल, चाहे मोला मार, चाहे तैं निकाल, घर ला छोड़ के मैं हा कहाँ जाऊँ, घर ला छोड़ घर ले राजा तो, घर ले राजा तो, चाहे मोला मार, चाहे तै निकाल, चाहे मोला मार, चाहे तै निकाल, घर ला छोड़ के मैं हा कहाँ जाऊँ, घर ला छोड़ के मैं हा कहाँ जाऊँ। अरे निकल। मैं तुमन ला छोड़ के कहाँ जाहूँ चंपक बाबू? कोनो मेर जाके फांसी डोरी लगा के मर जा रे पापलेन। नदिया बिन देह, नदी बिन बारी, तैं सही नाथ पुरुष बिन नारी। अरे पापलेन, आज के बाद तोर मोर रिश्ता खतम रे हत्यारेन। एक ही धर्म, एक ही व्रत लेना। काया वचन मन पति पद प्रेमा। आज ये अभागिन ऊपर तोला विश्वास नहीं हे चंपक बाबू। हाँ रे पापलेन, मोला तोर ऊपर कोई विश्वास नहीं रे हत्यारेन। कान खोल के सुन ले चंपक बाबू, ये 5 काठा चावल बहुत दूर के बात हे। अगर मैं ये घर के एक बीजा चावल बेचे होहूँ, हमर एक झन चंपा बेटी तेकर कसम। सोनपति बदरा के बुधना, घर मया के झगड़ा मताइसे। बड़ दुखियारिन पार्वती हा, लइका के किरिया खाइसे। वाह पार्वती, आज हमर एक झन चंपा बेटी तेकर तैं कसम खा गेस पार्वती। दूध ह दूध रथे, पानी ह पानी रथे पार्वती। हो सकथे मोर ममता के देवइया, मोर महतारी, मोर भौजी ह तोर ऊपर कहूँ जबरदस्ती आरोप लगात होही। वो मोर ममता के देवइया, मोर महतारी, मोर भौजी हरे, ओकर मैं चरण छू के माफी मांग लेथों। तैं घर में रहा पार्वती। वाह भगवान, वाह रे बेईमानी, आज एक झन बच्चा तक रो कसम ला खवा दिस गा, पर वो रे विश्वास नहीं, वो चावल बेचते थे, चावल बेचते थे। आज तो तैं आ ले, ले, तोला टंगिया म काट के आ तोला। हाँ, कहाँ जाके सब देस बेईमानी? हाँ, करम छंडी, यहाँ आके सब देस, ए तो तैं का करम में कमाय बेईमानी? आज एक झन बच्चा के मुंह ले नहीं देखेस, आज मोर भाई के एक झन बच्चा ही तक बच्चा कर का बिगाड़ कर, बच्चा कर। नहीं भैया, ये मोर ममता के देवइया, मोर महतारी, मोर भौजी ला तैं हाथ झन लगा भैया। ये तोर ममता के देवइया, तोर महतारी, तोर भौजी ला महतारी के। दे भाई, जे दिन में तैं ओकर कोरा में पलत रेस, ओ दिन तोर माता तैं ओकर बेटा जा। अरे महतारी कौन लगथे? अरे कौशल्या सना कथे महतारी। ये तो के कहिए रे, के कहिए? मान, दुश्मन ला महतारी मानत हे। महतारी, महतारी, मान, महतारी मानत हे। भौजी, हो सकथे पार्वती काकरो बुध में आए के बाद 5 कट्ठा चावल लेके बेच दिस होही, ओ गलती कर डरिस होही, ओकर डहर ले मैं माफी मांगत भौजी, मोला माफी दे दे भौजी। चोरी, चोरी करबो सो चोरी, चल हट। मोर नाम हे बदरा दीदी, मोर नाम हे बदरा, मोर नाम हे बदरा दीदी, मोर नाम हे बदरा। मोर खातिर ओमन बहिनी होवत हे झगड़ा, मोर खातिर ओमन भैया। आई, ये सोनबती। आई का दीदी? आई, सब बनेच बने आ? आई, का बने बने दीदी? आज तोर देवर ना मोर चर्रा से मारिस ओ। आई, चर्रा से मारिस हे? हाँ। त तहूँ हर्रा से नइ मार देते वो? आई, तोर घर से मार देत रहेंव। गई माँ से बहिनी, हमर जोड़ी ना, हमला कोई चर्रा से मारही ना, हम दू तीन घांव हर्रा से पीट देथन। हाँ, ओकरे सेती छोड़ के भगा हे का? ए वो? का दीदी? अउ करियर के हो, पार्वती मार के निकालबे निकाले हो? आई, ओला तो तुरंत मार के निकाल रहेंव दीदी। सही। ईमान से। उही ना, मैं पता लगाए बर आत हँव बहिनी, निकालिस का नहीं निकालिस कहिके। तुरंत मार के निकाल रहेंव दीदी, हाँ। आई, बइठ के गोठियाबोन बहिनी। खड़े खड़े ना मोला कइसे गरमासी लगथे सोनबती। लगत हे दीदी। बइठ के गोठियाबोन बहिनी। हाँ दीदी, बइठ के गोठियाबोन। हाँ, बइठ के गोठिया। बइठ के गोठियाबोन। आई, ये सोनबती। का दीदी? तैं पार्वती ल मार के निकालेस ओ? आई, ओला तो तुरंत मार के निकाल रहेंव। सही। ईमान से। अउ कहाँ रथे ओ? ये दे कुरिया म खुसरे हे। ए कुरिया में? खुसरे हे। अउ खाए पिए बर ओ? रांधथों तेला खाथे। हाँ, तिहीच ह सिराबे अउ तिहीच ह मरबे। आई? मार के निकाले कहिथस, ए कुरिया म खुसरे हवय। तैं रांध रांध के देवत हस, वो खावत हे, वो मोटावत हे, तैं सुखावत हस रे बैरी। आई, त कइसे करों दीदी? तेकर ले ना? हाँ? तैं ओला बांटा दे दे। बांटा? हाँ। कइसे ढंग के बांटा दों दाई? आई, कोठार में हे नहीं वो, खदर छानी वाले फुटहा मकान। हाँ। हाँ, उहिचे तैं बांटा देबे। अउ ये पक्की मकान के तैं बांटा झन देबे। हाँ दीदी। अउ बर्तन में ना, एक ठन फुटहा थारी, एक ठन फुटहा गिलास तैं तिही ल देबे। त एको ठन बर्तन ला झन देबे। हाँ दीदी। सबो ना तोर दहेज में आहे आ। हाँ दीदी, मोर दहेज में आहे वो। हाँ, ओकर दहेज में कहीच नहीं, गई माँ से, ओकर दहेज में ना दू ठन मोम के डब्बा भराइस रे बैरी। हाँ दीदी। ए वो? का दीदी? अउ करजा घलो हे वो? करजा दीदी, 50,000 करजा दीदी। आई हाय, 50,000? हाँ। आई, का चीज के आ? आई, ओकर बिहाव के। एको कन छुटा हे का? काला छुटा सकबो दाई? हाँ, ओ करजा ल ना तैं झन छुटबे आ। ओला ना, ओकरे खपल देबे। काबर, ओकर शादी बर लाए रहे, शादी में सिरा गे, शादी वाले छुटही, तैं झन छुटबे। हाँ दीदी। हाँ, तैं मोर बात ला मानबे, तोर जुग जुग ले बनही बहिनी। हाँ दीदी, मैं तोर बात ला मानहूँ। मोर जुग जुग ले। हाँ दीदी। आई दीदी। काय आ? अउ गाँव चार झन सियान मन नइ आही बांटा करे बर, त कइसे कहूँ दाई? आई, कोई गाँव चार झन सियान मन नइ ना बांटा करे बर? हाँ। तैं बखानबे ना, त भगा जाही वो। आई, कइसे ढंग के बखानों दीदी? कोई सियान मन आही ना, त तैं कहिबे, हाँ, हाँ, जाव, जाव, तुँहर घर के पार बंधइया हो, हमर घर के पार बंधइया नो, रोगहा हो, कीड़ा हो, भड़ुआ, मुर्दा निकले, खड्डा ले, एसने तिही म चकाचक मार पाड़बे। मैं ओकर ले जादा बखान डरहूँ दीदी, हाँ। ले, उठा बहिनी। हाँ दीदी। दिल लगा के उठाबे सोनबती। दीदी। दिल लगा के बहिनी। ले दीदी। ले दीदी। दे गगरा ले आ। आई, ले मैं जात हँव, आय। हाँ। हाँ, देख के, ओ पार्वती ना, तैं संग में झन राखबे, ओला तैं बांटा दे देबे। हाँ, दीदी, तुरंत। काबर? ओकर एक झन खवइया हे, तोर एको झन नइ बहिनी। नइ हे दीदी। हाँ, तैं मोर बात ला मानबे ना, तोर जुग जुग ले बनही बहिनी। हाँ दीदी, मैं तोर बात ला मानहूँ मोर। हाँ, ए दे, ए सोनबती ना, ए बदरा के पक्का चेला बनिस बहिनी हो गई मान से। मैं केहेंव काजर पार्वती ला, ए पार्वती, तैं चाउर ला बेच दे कर, कोनो दिन धान ला, कोनो दिन गहूं ला, कोनो दिन चना ला, त का कहे पार्वती हा, नइ बेचन बदरा दीदी, हमर जेठ जेठानी मन पूर्ति करथे, हम काबर बेचबो कहे। आय, अब ले देखथँव, त कोन दीदी पूर्ति करथे तेला। ऐ छैला तोर बोली। ऐ छैला तोर बोली। ऐ छैला तोर बोली मोला। जइसे लागे छैला तोर बोली, बोले, बोली जइसे लागे छैला तोर बोली, बोले, बोली जइसे लागे छैला तोर बोली, बोले, बोली जइसे लागे छैला तोर